Sitaram Ram Ram, Sitaram Ram Ram, Sitaram Ram Ram, Sitaram Ram Ram. Sitaram Ram Ram, Sitaram Ram Ram, Sitaram Ram Ram, Sitaram Ram Ram. Sitaram Ram Ram, Sitaram Ram Ram, Sitaram Ram Ram, Sitaram Ram Ram. आखदे, जेह्ड़े महापुरुष लोक न, संत न, इं'दा जीवन परोपकारी ऐ। एह् सारा समां जीवन अपना परोपकार च लांदे। वेद व्यास ऋषि, वैसे ते ओह् भगवान दे अवतार न, पर वेद व्यास ऋषि ने अपना सारा जीवन संसार लेई पुराण लिखदे लाए। दिक्खो महापुरुषें दा जीवन। वृत्तासुर राक्षस ने जिसले इस दुनिया विच हाहाकार मचाई, वृत्तासुर, जग बंद होई गे, हवन बंद होई गे, वेद पाठ, मंत्र, सत्संग बंद होई गे, सब लोक नास्तिक होई गे। धरती माता गौ दा रूप धारियै ब्रह्मा कोल गई, "महाराज, इस वृत्तासुर गी जल्दी मारो।" उस समय ब्रह्मा ने आख्या कि इक संत ने आश्रम च बेहियै शिव जी दा भजन करा, शिव शिव जपा दे, नमः शिवाय, नमः शिवाय जपा दे। ओम नमः शिवाय जपने दा उसी अधिकार ऐ जिन्न जनेऊ पाए दा। जिन्न जनेऊ नेईं पाए दा होए, जग्गोपवीत संस्कार जेह्दा नेईं होए दा होए, ओह् नमः शिवाय जपी सकदा ऐ जां शिवाय नमः जपी सकदा ऐ, ओम नेईं जपी सकदा। शिव पुराण च शिव जी ने पार्वती गी आखेआ, "देवी, तू ओम निं जपी सकदी, तू शिवाय नमः, शिवाय नमः, शिवाय नमः जपी सकदी। फल उन्ना गै, पर ओम नमः शिवाय जपने दा उसी अधिकार ऐ पार्वती, जिदा यज्ञोपवीत संस्कार होए।" एह् निं कोई फल बिच कोई न्यूनता ऐ, कोई कमी ऐ, फल च कोई कमी निं ऐ। फल ओम नमः शिवाय जपने आह्ले गी बी उन्ना गै मिलना ऐ, नमः शिवाय जपने आह्ले गी बी उन्ना गै मिलना ऐ, शिवाय नमः जपने आह्ले गी बी उन्ना गै मिलना ऐ। पर अधिकार वेदें गी मनचै अस, वेद गी गुरु मनचै, वेदें कोलू बाहर नहीं जाना। तो ब्रह्मा जी ने एह् गल्ल आखी पक्खा बंद करी दो, इन्वर्टर दी डैड होई गेई, दिक्कत नहीं हो सकदी। एह् गल्ल आखी कु'न, थोड़ी ध्रोइयै सत्संग गी सुनेओ। सेई निं जाएओ। शास्त्र साढ़े आखदे, जेह्ड़ा सत्संग विच सौंदा, ओह् सप्प बनदा। ते जेह्ड़ा सौने आह्ले दे कोल बैठे दा होवे ते उसी जगाए नेईं, ओह् सपेरा बनदा। उत्थे बीना बजांदे रौह्गे। नेईं, मैं गल्ल स्हेई आखा। जेह्ड़ा सत्संग विच सौवे, ओह् सप्प बनदा। ते जेह्ड़ा सौने आह्ले दे कन्नै बेहियै उसी जगा दा नेईं, ओह् सपेरा बनदा। सब कि'यां सौंदे हो? मैं गल्ल करा दा हा महापुरुषें दे जीवन दी। ब्रह्मा ने देवतें गी आखेआ, "देवताओ, जेह्ड़े संत होंदे ना, इं'दा जीवन जेह्ड़ा होंदा ऐ, अगर पूरा जीवन इं'दा दिक्खेओ ना तुस, ध्रोइयै सोच करेओ कुतै रातीं संतें दे जीवन गी, उस दिन रातीं अपने बिस्तरे पर सोचेओ संतें दे बारे च।" तुस सोचदे नहीं, संतें दा जीवन लोकें दे भले लेई, लोकें गी सुखी करने लेई, समाज दे कल्याण लेई। देवी, उस समय ब्रह्मा जी ने आख्या कि देवताओ, इक दधीच ऋषि, ओह् शिव जी दे भगत ने, शिव शिव जपदे ने, नमः शिवाय जपदे ने। जे ओह् ऋषि, ओह् संत, देवताओ, तुसेंगी अपनियां हड्डियां देई ओड़े ते ओह्दियें हड्डियें दे पिंजरे कन्नै राक्षस मारी सकदे। बड़ा औखा कम्म। देवतें आखेआ, "महाराज, केह्ड़ा बंदा अपनियां हड्डियां दे? पैह्ले उसी मरने पौना, पैह्ले उसी मरने पौना ते फिर ओह्दियां हड्डियां थ्होन।" ते महाराज, एह् ते बड़ा औखा कम्म। पर ब्रह्मा जी ने आखेआ, "तुसें अजें संतें दी महिमा दा पता नहीं देवताओ। संत अपनियां हड्डियां के, संतें दा जीवन गै लोकें दे सुख लेई होंदे। तुस जाइयै उसी कदें आखो ते सेही, भई महाराज, इस वक्त संसार बड़ा दुखी ऐ, वृत्तासुर ने संसार गी बड़ा दुखी कीते दा ऐ। पक्का यकीन ऐ कि तुसें अपनियां हड्डियां देई ओड़नियां।" कैली इक संत पैह्ले गै इस शरीर कोलू उप्पर उठी चुके दे न। उस शरीर गी इन्नी अहमता नहीं दिंदे जिन्नी परमात्मा दे नां गी दिंदे, क्योंकि परमात्मा दे नां ने इत्थै रौह्ना, शरीर ने नहीं रौह्ना। शरीर ते परमात्मा दा नां जपने लेई थ्होए। जाओ ओह्दे कोल। देवता झकदे झकदे गे। अग्गें महात्मा होर बैठे दे हवन करा दे। देवता आई गे। ऋषि ने अपने चेले गी आखेआ, "देवता आए न, इ'नेंगी बठाओ, पानी शानी पिलाओ, अतिथि सत्कार करो, फल फुल्ल देओ खाने नू, मेरा हवन लैन देओ।" देवता बेही गे। जिसलै ऋषि आए, आखन लगे, "दस्सो देवताओ, कि'यां आए?" आखन लगे, "महाराज जी, कि असेंगी थुआड़ियां हड्डियां चाहिदियां।" थुआड़ियें हड्डियें कन्नै एह् राक्षस मरी सकदा ऐ, जिन्नै इस मौके जग बंद कराई ओड़े दे। चोरी चोरी जग होआ, सत्संग कीर्तन नहीं कोई करदा करा। केह् बनग महाराज संसार दा? सारा संसार नास्तिक पापी होई गेआ। ते जे तुस हड्डियां देओ अपनी, ते राक्षस, महाराज जी, दिक्खो संत, उन्न उस्सै समें आखेआ कि दे देआ, जे मेरे इ'नें हड्डियें कन्नै इस दुनिया दा भला होई सकदा, लोकें दा भला होई सकदा, ते देर निं लाओ। जाच बी आपूं गै दस्सी पूरी देवतें गी, कि'यां लाओ मेरियां हड्डियां कि मेरे शरीर गी नमक मिले। एह् गौ माता बज्झी दी, गौ माता खोलियै छोड़ी ओड़ो। अग्गें गै हड्डियां रेही गेदियां न, मास ते अग्गें गै उप्पर है, पतला पतला मास, गवें मास चट्टी ओड़ना। सुआदा सुआदा च ते हड्डियां च। धन्य है संत। तां आखदे कि संत दी महिमा बहुत ज्यादा। ते वेद व्यास ऋषि, दिक्खो, वेद व्यास ऋषि ने जिसलै सुनेआ, दिक्खेआ, त्रिकालदर्शी महात्मा न, भगवान दे अवतार न। जिसलै वेद व्यास ऋषि ने दिक्खेआ कि घोर कलयुग आ, घोर कलयुग, इस कलयुग विच हाहाकार मचनी है। लोक कि'यां बचङन इस हाहाकार कोला? लोक कि'यां सुखी रौह्ङन? वेद व्यास जी ने लोकें गी सुखी करने लेई, संसार गी सुखी करने लेई अपना सारा जीवन पुराण लिखदे लगे। पुराण लिखदे। ते लोक पुराणें दियां कथां सुनङन, पढ़ङन, ते कलयुग निं इं'दे घरें औग। कलयुग दा मतलब केह् ऐ? कला, कलेश, बेबरकती, गल्ला गल्ला उप्परा लड़ाई, एह् निं इं'दे घरें औग। इं'दे घरें सतयुग। वेद व्यास जी ने जिसलै 18 पुराण लिखी ओड़े, इक वेद दे चार वेद लिखी ओड़े, अजें बी संतुष्टि नहीं होई। सोचन लगा, वेद पढ़ने दा अधिकार ते सिर्फ ब्राह्मणें गी, बाकी आह्लें दा कि'यां कल्याण होना? दिक्खो समझ, बाकी आह्ले बेचारे लोकें दा कि'यां कल्याण होना? बाकी आह्ले ने फिर उ'नें 18 पुराण, फिर बी रज्ज होए। तुस दिक्खो, इक इक पुराण पढ़दे किन्ने किन्ने साल लगदे, पर जिस बंदे ने 18 पुराण लिखे, उ'नेंगी किन्ना समां लग्गा उं'दे लेई लोकें गी। फिर भी उसी संतुष्टि नहीं होई। सोचन लगा, हो सकदा पुराण बी लोक कलयुग च नहीं पढ़न। ते वाकई कलयुग लोकें गी पता गै नहीं पुराण। केईं जगह जन्ने आं, पुच्छने आं, "थुआड़े घर गीता ऐ?" "महाराज, पढ़ी आने आं अपने मंदरा च।" इ'यां कुतै गीता रखदे, इ'नेंगी कुतै भूत आई जंदे। रमायण, "महाराज, मंदरा च पढ़ी आने।" केह् सनातन? फिर वेद व्यास ने फिर 1 लक्ख श्लोक दा महाभारत, 1 लक्ख श्लोक, पंजवां वेद महाभारत। जिसलै महाभारत वेद व्यास ने लिखना हा ते बुड्ढे होई गेदे। वेद व्यास ने सोचेआ, "एह् कु'न लिखग?" ब्रह्मा कोल गे, आखन लगे, "ब्रह्मा जी, थुआड़ी सृष्टि च कोई ऐसा ऐ जेह्ड़ा मी बोलदा जा ते कोई लिखदा जा?" ब्रह्मा ने आखेआ, "इक्को गै लखारी ऐ पूरी सृष्टि दे विच, इक्को गै अच्छा लखारी ऐ पूरी सृष्टि च, ओह् ऐ गणेश।" बोलो गणेश भगवान। गणेश दा म्हीना चला दा, एह् गणेश दा म्हीना चला दा। ब्रह्मा, गणेश लिखग तेरे वाणी। गणेश कोल गे वेद व्यास, आखन लगे भी महाभारत बोलङ ते तू लिखदा जायां, जो रब दे घरा वाणी औग, ओह् भी बोलदा जायां, तू लिखदा जायां। गणेश ने शर्त रखी भी गल्लबात एह् ऐ, मेरियां ना चार बाहां, दिन रात मी लिखना ऐ, पर मी तां लिखी सकना जे मेरी कलम नहीं रुके, मेरी कलम रुकनी नहीं चाहिए, इन्नी स्पीड च लिखनी। जे कलम रुकी गेई ते फिर मी लिखना बंद करी। वेद व्यास जी समाधि दे बिच्चा उप्परा बोलदे जा दे, भगवान जो बोला दे न, ओह् वेद व्यास गी लखांदे जा दे, और वेद व्यास अग्गे गणेश गी दसदे जा दे, गणेश लिखदा जा दा। 1 लक्ख श्लोक दा महाभारत। फिर होर उन्न 18 उपपुराण लिखे। कैह्दे लेई लिखे? असें लोकें लेई। दधीच ने कैह्दे लेई हड्डियां दित्तियां? असें लोकें लेई। संतें दा जीवन जेह्ड़ा ऐ, एह् परोपकार लेई। ध्रोइयै दिक्खो इं'दा जीवन, ध्रोइयै कदें इं'दा जीवन, कदें सोचो इं'दा जीवन संतें दा, ते फिर बंदा सोचे ते उसी समझ औंदी ऐ कि मड़ा, अस ते सिर्फ अपने गै ढिड्डा लेई करने आं। अस ते इन्ना हारा गै जीआ दे आं कि साढ़ा ढिड्ड भरोंदा र'वै, सानू टल्ला कपड़ा पूरा होई जाए। साढ़ी सोच सिर्फ इन्नी हारी होंदी ऐ, अपने आप लेई, बद्ध कोलू बद्ध अपने परिवार लेई। पर संतें दी सोच किन्नी होंदी ऐ कि समाज गी सुखी करी ओह् अपना सारा समां आपूं इ'यां नंग मलूंगे होंदे, आपूं चज्जा दा उ'नेंगी कपड़ा बी नेईं जुड़दा, आपूं चज्जा दी उ'नेंगी जुत्ती बी नेईं जुड़दी, आपूं चज्जा दी उ'नेंगी रुट्टी बी खरे नेईं मिले टैम दे, लेकिन सारा समां लोकें गी दिंदा। तो उस समय इक समय वेद व्यास ब्रह्मा कोल गे, आखन लगे, "महाराज जी, मेरे मन च इक शंका होई, जे मी उस शंका दे बारे च तुसें पुच्छङ नेईं, ते मन मैला होंदा।" जिसलै मन बिच शंका होए ते उसी पुच्छो नेईं ते मन मैला होई जंदा। ते जे मना च शंका होए ते उस शंका दा बंदा निर्णय करवाई लै ते मन जेह्ड़ा साफ होई जंदा। जि'यां कल मैं उत्थै संगत गी पुच्छा दा हा कि तुसें मुट्ठ मुट्ठ द्रुब्बें दा हार गणेश गी पाए दा, की पाए दा? पता? आखन लगे, "महाराज, नेईं।" मैं पता ही नेईं। मैं फिर मुंडी की ला दे? मी कथा करा तो मुंडियां लाई आ दे, जां जे नेईं पता ते मुंडी लाओ भाई, नेईं पता। कन्नै कन्नै मुंडियां बी लाई आ दे ते पता बी है नेईं। क्या फायदा उस पूजा दा? जद तक असेंगी ज्ञान निं होग, साढ़ी श्रद्धा निं बनग, कदें बी साढ़ी पूजा पाठ च श्रद्धा बनग। जद तक असें ज्ञान निं होग, सानू तीर्थ पर स्नान करने दा फल निं मिलग। ज्ञान कन्नै श्रद्धा बनदी, श्रद्धा कन्नै भक्ति औंदी, भक्ति कन्नै परमात्मा। तुस नेईं जप करो, तुस कर्म करो। सबरी करू जप करन मौनी।